तो शूटिंग चलत रहिस हे, मैं लाश बन के ओमा पड़े रहेंव ऐसे ही। मोर जो पत्नी बने रहिस हे चंचल, वो भी, हमर दोनों के शूट चले रहिस हे। जी। अचानक से वो क्लिप टूट गे। जी। वो क्लिप टूटे और मैं तो अंदर अंदर में चिंता करत रहेंव कि टूटे नहीं, टूटे नहीं, जी। और टूट गे वो। टूट गे। टूट गे तो मैं जोर से चिल्लाया, "बचाओ!" और झट से जो वो क्लिप टूटे, फांसी खट से, और खट से मैं नीचे। पूरा प्राण हला। पूरा। और मैं ऐसे पकड़े हूँ गले ला, ऐसे। क्या भैया, मैं का बताऊँ, बड़ा सोच सोच के ना बहुत गंभीर। आज के जमाना में सबो झन चाहथे कि ओकर बच्चा डॉक्टर बने, जी। इंजीनियर बने, चार्टर्ड अकाउंटेंट बने, एमबीए करे, जी। लेकिन कोई ये नहीं चाहते कि ओकर बच्चा किसान बने। जी। किसान भी नहीं चाहते कि ओकर बच्चा किसानी करे। संगवारी हो, हर कोई मेहनत के खाना चाहथे, हर कोई कोई काम धंधा करना चाहथे, लेकिन अगर बात जब आथे रोजी रोटी के अउ खेती किसानी के, तो खेती किसानी करे बर आज के युवा हो तो खेती नहीं करय। काबर नहीं करय? एकर बहुत सारा कारण है। लेकिन अगर एक फिल्म के माध्यम से अगर प्रचार के लिए लेके आया जाए या फिर समाज ला एक संदेश दे बर अगर कोई फिल्म बनाया जाए और ओखर से कोई अगर प्रभावित हो, तो ये बहुत बड़ी बात होही। तो संगवारी हो, अइसने ही कुछ फिल्म आपके छत्तीसगढ़ी फिल्म आवत हवय और ये शायद 26 मई के आवत है। तो हमर साथ में योगेश अग्रवाल जी, छॉलीवुड सिने एसोसिएशन के अध्यक्ष घलो हरे और एक जबरदस्त कलाकार घलो है। तो ऐसे बहुत सारा खूबी है सर के अंदर। तो वो हा ये फिल्म में प्रोड्यूस भी करे है और साथ ही साथ बहुत ही बेहतरीन एक कैरेक्टर करे है। तो सबो चीज ला आज गोठ बात करबो और बहुत कुछ जाने की कोशिश करबो ये फिल्म में का कुछ है आप मन बर। तो बने रहो लगातार हमर सीजी नरेश के साथ। सर, बहुत बहुत स्वागत है हमारे सीजी नरेश में। जय जोहार। सर, सबले पहले तो आप ला बहुत बहुत बधाई हो। ये जो फिल्म है अतरंगी, हमन सुनेन कि एमा आप मन हा बड़ सुघर रोल करे हो, साथ ही साथ ये में एक ऐसे कुछ घटना घटे रहिस, ओखर बारे में भी हमन जानना चाहबो। हाँ, हमर फिल्म आथे अतरंगी। जी। ये फिल्म लॉकडाउन के पहले बने रहिस, लॉकडाउन हो गे, जी। तो ओला नहीं लगा सकन। फिर ओकर बाद लगाए के तैयारी करें, तो हमर जो फिल्म के हीरो है बच्चा, जी। जो वो समय 14-15 साल के रहिस हे, आज तो 18 साल के हो गे, ओला कैंसर हो गे। अच्छा। और ओकर पैर कटाए पड़ गे, ओकर पैर ला। जी। पहले वो रायपुर हॉस्पिटल में एडमिट रहिस हे, फिर हम यहाँ ठीक नहीं होए तो हमन ओला बम्बई ले गए। जी। और बम्बई में ओकर इलाज कराए तो 6 महीना वो बम्बई में एडमिट रही। जी। और वहाँ ओकर पैर कटवा के लाना पड़िस। ओह। काबर कि पैर में, घुटना में कैंसर हो गए रहिस। जी। तो डॉक्टर बोले, "पैर काटना पड़ेगा।" तो ओकर पैर कट गए है। जी। अब ओकर बाद फिर हमन तय करेन कि अभी फिल्म ला हमन ला लगाना है, हमर बच्चा भी ठीक होके आ गए है, जी। कैंसर से लड़के आ गए है। जी, जी। और ये फिल्म बच्चा मन ला लेके बनाए है, जी। एक संदेशात्मक फिल्म है। जी। आज के जमाना में सबो झन चाहथे कि ओकर बच्चा डॉक्टर बने, जी। इंजीनियर बने, चार्टर्ड अकाउंटेंट बने, एमबीए करे, जी। लेकिन कोई ये नहीं चाहते कि ओकर बच्चा किसान बने। जी। किसान भी नहीं चाहते कि ओकर बच्चा किसानी करे। जी। लेकिन हमर ये फिल्म है अतरंगी, एमा हमन संदेश देवत हन कि आप मन ला किसान भी बनना है, अन्नदाता बनना है। काबर कि अगर अन्नदाता नहीं रही तो हमन खाबो कहाँ से? जी। तो अन्नदाता बने बर ये पिक्चर प्रेरित करथे, किसान बने बर प्रेरित करथे कि आप अपन बच्चा मन ला डॉक्टर को सब बनाओ, लेकिन किसान भी बनाओ। जी। ये फिल्म के मूल कहानी ये है। और बच्चा मन बहुत अच्छा काम करे, 10-15 बच्चा एमा है फिल्म में, रायपुर के हैं, दुर्ग के हैं, भिलाई के हैं, कुछ बच्चा मन नागपुर के भी हरे एमा। तो सभी छत्तीसगढ़ के 10-15 बच्चा मन बहुत सुघर काम करे हैं। बच्चा मन के मस्ती है, बच्चा मन के मजाक है, बच्चा मन के माँ बाप के साथ कैसे रिलेशन होथे, कैसे बच्चा मन खेती बाड़ी करथे, और ओकर परिवार अतका गरीब रहिथे कि ओकर मन के पास बैल के खर्चा, बैल खरीदे बर पैसा नहीं रहिस हे, तो बच्चा मन बैल बन के खेत ला जोतथे। तो एकजुटता दिखाथे। एकजुटता, और ओकर दोस्त मन ओकर साथ दे बर आ जाथे। जी, जी। कि हमर दोस्त भाई बहिन, एक टूरा एक टूरी रहिथे, जी। वो दोनों अपन खेत ला जोतथे बैल बन के। जी। तो ओकर दोस्त मन देखथे, तो ओकर दोस्त मन भी आ जाथे, पैसा इकट्ठा करथे, ओकर साथ काम करथे। तो बच्चा मन के एकता ये पिक्चर में दिखही आप मन ला, और कैसे बच्चा मन काम करत हे खेती किसानी के, जी। और कैसे संघर्ष करत हे गांव के जमींदार मन से, या जो बदमाश मन है, ओमन से कैसे संघर्ष करथे और अपन फसल ला लहलाथे, फसल ला बेचथे सरकारी जा करके। सरकार जैसे धान खरीदथे ना, जी, तो अपन धान ला बेचे बर सरकारी सोसाइटी में भी जाथे। तो ये पूरा ताना बाना ये फिल्म में बुने है। ये फिल्म के मुख्य अगर किरदार के बात करी तो बच्चा मन ही है मुख्य किरदार में? हाँ, बच्चा मन ही मुख्य किरदार हरे। फोकस, जी। फोकस बच्चा मन के ऊपर पिक्चर है। जी। मोर रोल भी है एमा। जी। और मैं एमा बच्चा मन के पिता बने हों। जी। मोर साथ मोर हीरोइन है चंचल, जो माँ बने है। और ये पिक्चर आप मन ला, जो आप मन जो पुराना पिक्चर देखे रहे हो, जी। नरगिस दत्त के पिक्चर या वो कोई पिक्चर, तो आप मन ला वो पिक्चर याद आ जाही। जी, जी। जब ये पिक्चर आप मन देखहू तो आप मन बोलहू कि वाह, ये होथे पिक्चर। तो बहुत सुग्घर पिक्चर हमर निर्देशक पवन गुप्ता ह बनाए हे। पवन गुप्ता के पहले भी एक फिल्म आए रहिस तोर खातिर, सुपर डुपर हिट होए रहिस हे। बहुत पसंद करत रहिस वो फिल्म। हाँ, वो भी बच्चा के स्टोरी टाइप के रहिस हे। और ये फिल्म भी बहुत सुग्घर पवन गुप्ता बनाए हे। मैं तो बोलत हूँ कि पवन गुप्ता एक जबरदस्त डायरेक्टर है। ओला फिल्म के समझ है, का दर्शक मन ला पसंद आही, ओला ओकर समझ हरे। बहुत अच्छा फिल्म बनाए हे, संगीत हमर बहुत अच्छा है, गाना बहुत अच्छा बने हे, बच्चा मन के ऊपर फिल्माए गाना बहुत अच्छा है, जो विरह गीत बने वो भी बहुत अच्छा बने हे। कतेकन गीत हे सर ये फिल्म में? एमे पाँच-छह गीत हरे पिक्चर में, और सब गीत बहुत अच्छा है, बहुत सुग्घर है। योगेश सर, हाँ, ये फिल्म में कौन कौन से कलाकार हे आपके अलावा, हमन उनकर मन के नाम जानना चाहबो। देखो, हमर फिल्म में मोर साथ काम करे हे चंचल साहू, जी। संतोष सारथी, जी। उर्वशी साहू, जो छत्तीसगढ़ के आप सब जानत हो ओला, जी। दिलबाग सिंह, जो पुलिस वाला है और जो अभी थानेदार है अंबिकापुर में, जी। रजनीश झांझी, लीजेंड एक्टर हमर छत्तीसगढ़ के, नकुल महावर, बहुत सीनियर कलाकार हमर छत्तीसगढ़ के हरे, जी। अरुण पाल भाई है, विक्रम राज भाई, जी। मल्टी स्टार फिल्म हरे हमर। जी। अतका बड़े बड़े कलाकार एमा काम करत हे। जी। नेतराम श्रीवास हे, सन्नो खान, प्रेम गुप्ता, और हमर जो नानचुन कलाकार हरे, ओमा हमर है अभिषेक गुप्ता, जो हमर इस फिल्म के हीरो हरे, जी। अदिति तिवारी, जो भाई बहन के रोल करे, फैजान खान, जी। दर्शन जैन, जोला तो बहुत सारे अवार्ड मिले हे। हाँ। दर्शन हमर छोटा बच्चा हवे, अंकित गुप्ता और रोशन गुप्ता, और नागपुर से हमर साक्षी गुमगौकर, चिरंजीव सिंह, माही सतपुते, अउ बहुत सारा कन कलाकार काम करे। जी। पवन गुप्ता हमर निर्देशक हरे। जी। हमर साथ एमा प्रोड्यूस करे में विजय कुमार गुलिया भी हमर प्रोड्यूसर है, हमर साथ में काम करत हे। जी। तो बहुत सारा झन हमन ये फिल्म में काम करे हैं। सिंगर के बात करी तो सुनील सोनी। सुनील सोनी। सुनील सोनी हमर एमा ऑल टाइम फेवरेट, छत्तीसगढ़ के ऑल टाइम फेवरेट सुनील सोनी के संगीत हरे, ओकर गाना हरे। अउ हमर साथ में ना कोरियोग्राफर हमर निशांत भाई, हमर जो, हमर निशांत भाई, स्वर्गीय निशांत भाई, ओकर स्वर्गवास हो गए हे, वो हमर कोरियोग्राफर हरे। पर चंदन दीप, वो भी हमर एमा कोरियोग्राफी करे हे। और गरिमा दिवाकर हमर गाना गाए हे। गरिमा दिवाकर जो हरे, जो आजकल बम्बई में, पूना में ट्रेनिंग लेवत हे, एक्टिंग के बड़ा काम करत हे, बहुत अच्छा सिंगर भी हरे गरिमा दिवाकर, वो एमा गाना गाए हे। तो एक मल्टी स्टारर फिल्म हरे ये। काबर कि सबो छत्तीसगढ़ के जो नामी गिरामी मन हरे, वो सबो झन ये फिल्म में काम करे हे। बिल्कुल, बिल्कुल। ट्रेलर कब आवत हे सर? एकर ट्रेलर हमन रिलीज कर दे हन यूट्यूब में। यूट्यूब में एकर ट्रेलर रिलीज हो गए हे, आप मन जरूर जाओ, यूट्यूब में देखो अतरंगी छत्तीसगढ़ी फिल्म डालो, हमर पवन गुप्ता के ही चैनल है वो, तो ओमा ओला रिलीज करे हन। पवन गुप्ता अपन चैनल में रिलीज करत हे, हमर जो डायरेक्टर हरे, और बहुत अच्छा गाना हमर बन पड़े हे, और ट्रेलर भी बहुत अच्छा बन पड़े। जहाँ जहाँ भी जो लोगन मन ट्रेलर देखत हे, वो बहुत तारीफ करत हे कि जबरदस्त ट्रेलर है। और जोन मन ला, जो क्रिटिक मन ला हमन पिक्चर दिखाए हन, वो भी बहुत तारीफ करत हे कि पिक्चर तो अब्बड़ सुग्घर बने हे, आज तक छत्तीसगढ़ में ऐसने पिक्चर नहीं बने। सबो जन ये गोठ बात करत हे, तो हमन ला बहुत उम्मीद है कि ये पिक्चर बहुत पसंद आई और ये पिक्चर एक बड़ा संदेश भी देही छत्तीसगढ़ के। सर, अधिकतर हमन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में देखथन कि थोड़ा सा लव, रोमांस, अधिकतर ये फिल्म आवत रहिथे, और आपके जो फिल्म है, कुछ अलग हट के है और बहुत कुछ समाज ला संदेश देही और बहुत कुछ प्रभावित करही। तो कतना आप मन देखथव कि जो मेहनत करे हो, वो कितना सार्थक होही? बहुत मेहनत ये पिक्चर में लगे हे और हमन ला लगथे हमर मेहनत जरूर सार्थक होही, काबर कि लीक से हटकर एक स्टोरी हमन बनाए हन। लव रोमांस तो एमा है ही नहीं, एक पति पत्नी है, ओकर लव रोमांस दिखाए हे, और बच्चा मन के आपस में दोस्ती, मेन ये दोस्ती है कि जो नानचुन बच्चा मन होथे, 10 साल, 12 साल, 15 साल के बच्चा मन, ओकर मन के अंदर में का दोस्ती होथे, दोस्त के साथ कैसे देथे बच्चा मन, काबर कि वही दोस्ती आगे तक काम आथे, बुढ़ापा तक काम आथे। तो दोस्ती जबरदस्त दिखाए हे पिक्चर में, नानचुन बच्चा मन के दोस्ती बहुत जबरदस्त हमन दिखाए हे। योगेश सर, हमन जानना ये चाहबो कि आपके फिल्म के जो है अतरंगी, वो समय शूट के दौरान में एक अनहोनी हो गई हवय, ओकर बारे में थोड़ा से आप मन बताते हो कि कैसे वो अनहोनी होइस हवय, और आज आप हमर साथ में हो तो एक बार बताते हो। हमन तो ऐसे सुने हमन, लेकिन हम आपके मुख से सुनना चाहबो। मैं का बताऊं, आप तो बड़ा गंभीर प्रश्न कर दे हो। बहुत गंभीर दुर्घटना होए रहिस ओ फिल्म में उदारी। मैं का बताऊं आप ला, ये तो मोर दूसर जन्म होए। बहुत, मतलब, मैं तो सोचता हूँ घटना के बारे में तो मोर शरीर है ना, मोर आत्मा सिहर जाथे। जी। काबर कि एक फांसी के सीन करना रहिस हे हमर मन ला। जी। और जब वो फांसी के सीन करना रहिस, तो मैं फाइट मास्टर ला पूछेंव कि भैया, अगर कोई लफड़ा होही तो ये खुल तो जाही ना? तो बोले, हाँ भैया, खुल जाही। वो मोला खोल के दिखाए। जी। तो हमर साथ अउ भी दू चार झन और काम करत रहिस हे, पुलिस वाला मन भी रहिस हे, और भी दू चार झन रहिस हे। बोले, भैया, फांसी के फंदा ऐसने नहीं बनथे, दूसरा टाइप से बनथे। तो ओमन का करें कि ओरिजिनल फांसी के फंदा बना दे रहिन। जी। अब ओरिजिनल फंदा बना दिन, मोला तो समझ में नहीं आत हे कि काबर कि मैं पहली बार ये फांसी के सीन करत रहेंव। जी, जी। अब वो फांसी में हमन ला लटका दे हे। जी। और हमन लटके रहेन तो वो डाल हिलत रहिस हे झाड़ के। जी। तो मोला लगे कि कहीं डाल टूट ना जाए, तो मैं डायरेक्टर ला बोलेंव कि डायरेक्टर साहब, ये डाल टूटही तो नहीं? तो डायरेक्टर साहब, चेक करो। हाँ, तो डायरेक्टर साहब बोले, नहीं, ये झाड़ ऐसने ही है, एक डंगाली हिलथे, जी। लेकिन एकर डाल नहीं टूटही। जी, जी। 2 मिनट रुक जाओ भैया, मैं का बताऊँ, बड़ा सोच सोच के ना बहुत गंभीर हो जाता हूँ मैं। मतलब ये आपके सर दूसर जन्म आप कहाथव जैसे कि, और अगर वो अनहोनी होतिस तो फिर बहुत पता नहीं मैं आज मोर आपके जीवन में का होए रहिस हे, काबर कि मोर साथ बजरंग बली के आशीर्वाद रहिस हे। मैं शूटिंग में जाता हूँ तो जहाँ भी कोई मंदिर होथे ना, तो वहाँ जाके दर्शन हमेशा करता हूँ। जी। तो धमतरी में हम शूटिंग करे बर जात रहेन, तो रास्ता में हनुमान जी के मंदिर आए रहिन धमतरी में। जी। मैं हनुमान जी के मंदिर में गए हूँ, प्रसाद चढ़े, वो दिन मंगलवार भी रहिस हे। जी। तो बजरंग बली ह मोला बचाए हे भैया, मैं आप ला बतात हूँ, बजरंग बली मोला बचाए हे। अब वो शूटिंग जब हमन करत रहेन, तो ये जो लेके आ रहिस हे, जो टीम रहिस हे, वो बाहर से रहिस हे कि अपन छत्तीसगढ़ नहीं, हमर छत्तीसगढ़ के टीम रहिस हे। जी। फाइट मास्टर मन, मैं नाम नहीं बताऊँ, जी, जी। लेकिन फाइट मास्टर हमर छत्तीसगढ़ के रहिस हे, वो मोला जैकेट वैकेट सब पहनाए, जी। जैकेट पहनाए, सब पहनाए, क्लिप लगाए यहाँ पे, सेफ्टी, सेफ्टी के पूरा व्यवस्था करे रहिस हे। जी। यहाँ मोला क्लिप भी लगाए रहिस हे वो जैकेट में। लेकिन वो बाय डिफॉल्ट, हाँ, बाय डिफॉल्ट। अब दुर्घटना तो कोई, जी। आज तो ये देखो, आदमी चलत चलत मर जाथे, तो ओकर कोई वो नहीं है। जी। अब वो क्लिप ला खींच करके पेड़ के ऊपर से लेकर के दीवाल के पीछे चार पांच झन लेके पकड़े, ओला खींचथे, तो मैं ऊपर चढ़े जाऊँ। जी। तो ऐसे वो सीन मोर बनत रहिस हे। अब वो करत करत मोला तो डर लगत रहिस हे, तो मैं बोले भी मजाक में, जी। अरे भाई, अगर कुछ दुर्घटना होगी तो पकड़ लेना, जी। हमर मन ला पकड़ लेना, तुमन ये मत समझो कि ये फिल्म की शूटिंग चलत हे। जी, जी। तो मैं तो अलर्ट रहे हूँ ओ दारी। जी। तो शूटिंग चलत रहिस हे, मैं लाश बन के ओमा पड़े रहे हूँ ऐसे ही। मोर जो पत्नी बने रहिस हे चंचल, वो भी, हमर दोनों के शूट चले रहिस हे। जी। अचानक से वो क्लिप टूट गे। जी। वो क्लिप टूटे और मैं तो अंदर अंदर में चिंता करत रहूं कि टूटे नहीं, टूटे नहीं, जी। और टूट गए वो। टूट गए। टूट गए तो मैं जोर से चिल्लाया, "बचाओ!" और झट से वो क्लिप टूटे, फांसी खट से, और खट से मैं नीचे। पूरा प्राण हला। पूरा। और मैं ऐसे पकड़े हूँ गले ला, ऐसे। और मोर सांस ऊपर नीचे, सांस ऊपर नीचे, पूरा स्क्रैच आ गए मोर यहाँ पे, पूरा खिंचाव हो गए। मोर आवाज चले गए, मोर आवाज चले गए। अब मैं वो ड्रम व्रम रख के ऊपर चढ़े रहे हूँ। अब वो स्पॉट बॉय मन वो ड्रम ला कहाँ रख दे, पता नहीं। हाँ। शूटिंग ला, अब ड्रम ला खोजो, खोजो, अफरा तफरी मच गए चारों ओर। कैसे ड्रम ला खोज खाज के लाए, ओकर पर चढ़े, फिर मोला उतारे तो मोर आवाज चले गए रहिस हे। अब पूरा गला मोर चपट गए, तो कोई डॉक्टर वहाँ शूटिंग देखत रहिस हे गाँव के, जी। वो कुछ पाइप वाइप डाल के कुछ मोर गला ला खोले, तो बोले, "एकर गला तो खुले, लेकिन तुरंत एला अस्पताल ले जाओ।" तो तुरंत वो अंदरूनी चोट ना अंदरूनी, हाँ, तो तुरंत मोला अस्पताल ले गए रहिन। धमतरी के अस्पताल में इलाज कराए, तो धमतरी वाले बोले, "भैया, एला तुरंत रायपुर ले जाओ।" जी। तुरंत मोला रायपुर लाए, रायपुर। अब मैं जब तक घर वाला मन ला नहीं बताए रहूँ कभी, काबर के घर वाले घबरा जाही। हाँ। अब फिर मैं कलाकार हूँ, मोला डर लगत रहिस हे, घर वाला शूटिंग में जाने नहीं देही, नहीं देही, आधा फिल्म बचे हे। बोला, "ठीक हो जाहूँ।" जी। लेकिन मामला बहुत गंभीर हो गए रहिस हे और मैं तुरंत मोला रायपुर रेफर करे और धमतरी के न्यूज़ चैनल वाला मन ला पता लग गए, तो वो न्यूज़ में डाल दिए, जो डिजिटल न्यूज़ में आ गए, तो मोर घर वाला मन देख ले। जी। मैं धमतरी से निकले हूँ रायपुर तक, ओकर बीच तो मोर घर वाला मन के फोन गनगनाना शुरू, "का हो गए, का हो गए?" अब मैं तो बात नहीं कर सकूँ। जी। मोर साथ मोर दोस्त रहिस हे, वो ड्राइवर रहिस हे, वो बताए कि ऐसे ऐसे हो गए, ऐसे ऐसे हो गए। तो तुरंत अस्पताल में भीड़ लग गए, 100, 150, 200 लोग आ गए। जी। फिर अस्पताल में एमएमआई में मोर इलाज होए वहाँ पे। इलाज होए, डॉक्टर मन बोले कि आप ला 7 दिन के रेस्ट लेना है। ओकर बाद फिर आगे के शूट फिर ओकर बाद वो शूटिंग हमर रुक गए। जी। और डॉक्टर बोले, "अब आप ला 7 दिन शूटिंग में नहीं जाना है और आप ला अगर आप 5-7 सेकंड अगर और रह जातो ओ दारी, अगर आपके फंदा नहीं खोले रहिस हे, जी। तो पता नहीं आपके साथ का घटना हो जाते।" कुछ भी अनहोनी। डॉक्टर तो बोले कि भगवान आप ला बचाए हे, बजरंग बली आप ला बचाए हे। जी। अगर 5-7 सेकंड भी देरी हो जाथे आप ला, तो आपके जीवन में का होही, हम नहीं बता सकन। तो ये तो बजरंग बली मोला बचाए भैया। फिर हमर शूटिंग रुक गे, पूरा शूटिंग रुक गे, सेट लगे हुए थे। फिर पवन गुप्ता के 2-3 दिन बाद फोन आए कि भैया सेट लगे, का करना, आप आ सको कि नहीं आ सको? मैं बोला, भाई डॉक्टर तो मोला आराम करे बर बोले हे, और घर वाला मन भी मोला नहीं निकलने देही। बोले, भैया अगर आ सको तो देखो, रोज के खर्चा लगत हे। अब हमर छत्तीसगढ़ की फिल्म भैया बहुत कम पैसा में बनथे, हमन कहाँ का तो जुगाड़ करके फिल्म बनाथन। तो मैं चुपचाप घर में नहीं बताया हूँ। अब आज आपके कैमरा में मैं उजागर करत हूँ भैया, अगर मोर घर वाले देख लिही तो मोला डांटही। फिर से डांटही। है ना? तो मैं घर वाला मन ले बोले हूँ कि 3 दिन हो गए घर से नहीं निकले हूँ, मैं दोस्त मन से मिल के आता हूँ। और तुरंत अपन गाड़ी उठा के धमतरी आ गए हूँ। 1-1.5 घंटा के शूटिंग रहिस हे, 1-1.5 घंटा के शूटिंग करे हूँ और वापस घर चले गए हूँ। घर वाला मन ला पता ही नहीं पड़े कि मैं दोस्त मन के साथ हूँ, 4-5 घंटा ऐसे करके चले गए हूँ। अब वो मोर शूटिंग कंप्लीट होए, फिर ओकर बाद के जो सीन रहिस हे वो डमी मन से कराए फिर, कि जो लाश वाश के सीन जो दिखाना रहिस हे, वो डमी मन से कराए वो। तो ये बहुत बड़े घटना होइस हे और ये फिल्म में हमारा डायरेक्टर दिखाए भी हे कि जब मोला फांसी के सीन होत रहिस हे ना, तो वो सीन में वो 2 मिनट रोक के लिखे भी हे कि ये सीन में योगेश अग्रवाल ला फांसी के सीन लगे रहिस और योगेश अग्रवाल बाल बाल बचे। तो बस यही कृपा करूँ आप मन से कि हमर दर्शक मन से, ये फिल्म ला आप मन जरूर देखो, काबर कि बड़ी घटना भी जुड़े हे और ये फिल्म एक संदेशात्मक फिल्म हे। बिल्कुल, बिल्कुल। बच्चा मन ला लेकर के बनाए हन, बच्चा मन के दोस्ती के ये फिल्म हे, किसान बनाए बर ये फिल्म हे। और हमर छत्तीसगढ़ तो कृषि प्रधान प्रदेश हे। हमर यहाँ तो 60% मन के खेती किसानी ही करथे। तो मैं चाहूँ कि सबो किसान भाई बहिनी मन, सबो बच्चा मन ए फिल्म ला देखें, नौजवान मन, लइका लइकी मन, सब झन ये फिल्म ला देखें, नोनी बाबू सब झन ये फिल्म ला देखो, माँ बाप भी ये फिल्म ला देखो। बहुत संदेशात्मक फिल्म हे, सब बच्चा मन ला लेकर के आओ। मैं तो चाहत हूँ स्कूल स्कूल में सरकार ये फिल्म ला दिखावे। संदेश के फिल्म हरे। तो ये फिल्म ला देख के बच्चा मन के भी मनोबल बढ़ही। बिल्कुल, बिल्कुल। और दोस्ती के मनोबल बढ़ही कि कैसे दोस्ती बच्चा मन के काम आथे, दोस्त दोस्त के कैसे काम आथे। आज के जमाना में लोग कहते हैं ना कि भाई भाई के काम नहीं आथे, खून के रिश्ता काम नहीं आथे, लेकिन दोस्ती जो खून के रिश्ता नहीं हरे, वो दोस्त कैसे काम आथे, ये फिल्म में हमन दिखाए हन। पवन गुप्ता बहुत अच्छा निर्देशन करे हे। तो बस यही चाहूँ कि आपके माध्यम से दर्शक मन ये फिल्म ला, 26 मई को ये फिल्म पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होवत हे। आप मन सबो झन 26 मई को और ओकर बाद ये फिल्म ला देखो, आशीर्वाद दो, काबर कि आपके आशीर्वाद से ही हमर छत्तीसगढ़ फिल्म चलही। आप मन आशीर्वाद दुहू, तो ये फिल्म, हमर फिल्म भी चलही, अउ जतका फिल्म छत्तीसगढ़ी आत हे, वो सब चलही। सबो फिल्म ला देखो आप मन, काबर कि दूसर प्रदेश के फिल्म में वहाँ के जनता देखथे, मया दुलार देते रहिथे। मया दुलार देते रहिथे। उड़ीसा के हो, चाहे साउथ के फिल्म हो, चाहे पंजाबी फिल्म हो, चाहे गुजराती फिल्म हो, लेकिन हमर लोग भी मया दुलार देथे, लेकिन अउ ज्यादा चाहिए। थोड़ा अउ ज्यादा के अउ ज्यादा मया दुलार छत्तीसगढ़ के दर्शक मन के चाहिए, काबर कि अगर आप मन मया दुलार नहीं दू, तो फिल्म बनना बंद हो जाही। आप मन मया दुलार दो, सिनेमा हॉल में जाओ, पिक्चर ला देखो, पिक्चर अच्छा हो बुरा हो, एक बार जरूर जाओ। आप मन जाहू तो हमर भी मनोबल बढ़ही, फिल्म भी चलही और एकर से लगातार फिल्म बनना शुरू होही। बस यही चाहत हूँ कि आशीर्वाद दो हमर फिल्म अतरंगी ला। ये देखो हमर पोस्टर हरे, आप मन ला दिखात हूँ भैया, थोड़ा जूम कर सको तो कर लो एला, हमर पोस्टर ला। बिल्कुल। तो आप तो ओला अपन मैं ओमा साइड में लगा दूँ, हाँ। कटिंग। तो ये हमर पोस्टर भी हरे। तो बस, लेकिन भैया आप मोर घटना ला याद दिला देव ना, मोला गंभीर कर देव। मैं अच्छा खासा मूड में बैठे रहेंव आप मन के साथ। मैं सोचे रहेंव कि भाई हमर भाई आत हे, तो बिल्कुल, जो हकीकत घटना है सर, नरेश भाई हमर से मजाक करही, मस्ती मजाक में बात करही, काबर कि मैं आपके और इंटरव्यू देखता हूँ ना, तो आप बड़ा मस्ती मजाक में सब इंटरव्यू ला करथो, बड़ा अच्छा इंटरव्यू करथो। जी, धन्यवाद सर। लेकिन आप मोला अभी बड़ा सीरियस कर दे हो। चलो ठीक है भाई, होनी ला कौन रोक सकत हे। बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, देख सकत हो योगेश सर ह जो ये फिल्म में जो बीते हुए हे, वोला बताइस, साथ ही साथ ये फिल्म में का कुछ खासियत हे, जेला आप तक पहुंचाही और आप ला देखे बर सिनेमा हॉल तक आना है। बाकी फिल्म से बहुत हटके फिल्म है और बिल्कुल ये 26 मई के आप मन देखू तो आप मन ला एकदम यकीन हो जाही कि ये फिल्म वाकई में हटके है। तो ट्रेलर अभी तक नहीं देखे हो, ट्रेलर भी देखो और ये वीडियो कैसे लगिस कमेंट्स करके जरूर बताहू और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला शेयर करू, लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।